उस दिन तो रोणा आया करता जी, भाई हम भी किसे कै राखी बांधा, म्हारे भी एक भाई तो होणा था। ताने देवे दुनिया लड़कियां नै, भाई नहीं हो तो जी। नीचे पे कुलकी मारी सारा ने, तो उसने बता, "नहीं यार, तेरा भाई हो गया।" अच्छा। तो हम एकदम इमोशनल हो गए, रोने लगे उड़े क्लास में। छोरी के भी आंखें में आंसू आ रहे। डॉक्टर बोला, "दवाई तो ले जाओ।" मखा जी, "जल्दी जल्दी लिख के दे जाओ।" न्यू बोला, "इसी के खुशी होगी?" मखा जी, सात बहन बहन है, आज भगवान ने उनकी बहुत भगवान सात छोरी तो दे दे, इनके गेल्यां जाण नै भाई तो दे। सारी छोरियां के गेल्यां जावां भाई। सड़ा फोड़ दिया। 500 रुपये वाला डिब्बा ले गया। मखा जी, डॉक्टर सच बता दिया, "सच्चे भाई आपका लड़का होया है।" मखा ल्या के चार बारी हाथ जोड़े। 6 साल होगी थी, आस ए छोड़ दी, मखा इब तो होए कोनी ना बेटा, ना किमे बेटी। तो तू जोड़ी कर ले बा तेरा। मखा ना बे, तू हम रहूं, बंधना बंध है बेटी, पोता कोनी होया मेरा। में देर है, अंधेर नहीं है, या चीज तो आपने खूब सुनी होगी। सारे दर्शकां ने प्रियंका कोहाड़ की राम राम। और आज पहुंच रहे हैं हिसार के खेड़ी जालब गांव में। और भाई, इस गांव में इतनी खुशी हो रही है कि पूरा गांव खुशी मना रहा है। पूरे गांव में लड्डू बांटे गए हैं, क्योंकि भाई, खुशी इतनी हो रही है। 12 साल के बाद बेटा होया है। न्यू कहा करे कि 12 साल में कुरड़ी के भी भाग जाग जाया करे। इब तक तो आपने सुनी होगी, लेकिन आज देख भी लियो कि 12 साल में कुरड़ी के भाग जाग जाया करे। या चीज बड्डे बूढ़े ठीक कहा करते। तो भाई, 12 साल में तो होया ही होया, लेकिन सात बाहणां पे इकलौता भाई होया है, और वो भी सबतै छोटी के 11-12 साल बाद। जो सबतै बड्डी बेटी है, वह 21 साल की हो रही है। किते न किते आस छोड़ दी थी कि भी शायद ईब तो भगवान हमने बेटा देवे ही कोन्या। लेकिन भाई, एक चीज ईब न्यू भी कह दे हैं कि छोरा और छोरी बराबर के हो रहे हैं। लेकिन भाई, छोरा और छोरी बराबर के है, या बात मैं मानू हूँ। पढ़ाई लिखाई में बराबर के हैं, हम अच्छे स्कूलां में बराबर में पढ़ावे हैं, छोरियां ने भी इतनी पढ़ावा है जितने बेटियां ने पढ़ावा है। किते न किते छोरी बेटियां तै भी फालतू पढ़े है। लेकिन फिर भी जो सात बाहण है, उनने भाई चाहिए था पोंची बांधण ने, आगे बात बढ़ण ने। क्योंकि बाहर जब चले जा है, अड़ोस पड़ोस में, गांव में न्यू कह दे, "इनके बेचारियां के भाई ए कोन्या है।" तो भाई, बड़ी बाट देखी है इन छोरियां ने भाई खातर, लेकिन भगवान ने इन छोरियां की सुन ली, इन तै भाई दे दिया। जो बड्डी बेबे है, वा 21 साल की हो रही है, +2 कर ली, और जो दूसरी है, उसने भी +2 कर ली, तो वा भी उसके बाद पढ़ण लाग रही है। तो 21 साल की बड्डी बेबे है और इब छोटा सा होया है अनमोल। तो भाई, यो देख लो, जिसके कारण पूरे गांव में खुशी हो रही है, खुशी की लहर दौड़ रही है, पूरा गांव है जो लाडू खान लाग रहा है। तो इसका नाम रख्या है अनमोल। तो भाई, सच में नाम भी इसा रख दिया, क्योंकि भाई, यो बहुत अनमोल है, बड़ी बाट दिखा के होया है। न्यू कहा करे ना नदीद में, तो नदीद में होया है। भाई, डिजिटल है जमाना, मैं मानू हूँ, छोरा छोरी एक समान है, लेकिन सारी चीज चाहिए, बाहण भी चाहिए हुआ है और भाई भी चाहिए हुआ है। तो यो परिवार है, ये सात छोरी हैं जो बैठी हैं, अनमोल की बेबे हैं, इनका इतनी खुशी हुई है कि जिस दिन होया ना, तो ये बाहण रोन लगी थी कि म्हारा भाई होया है। और हमने भी जब सुनी कि भी सात बाहणां पे भाई होया है, तो हमने भी बड़ी खुशी हुई। और गाम राम ने तो पूरे ने खुशी हो ही रही है, जिसने भी बेरा पाट्या है, सब में खुशी का माहौल है, लाडू खावे हैं और सब बधाई देने लाग रहे हैं कि सात बेटियां पे बेटा होया है और इन बाहणां के भाई होया है। अगली बार ये भी अपने भाई के पोंची बांधेगी। जब ये बड्डा हो जाएगा तो भी इनके भात भी भरने हैं, पटड़े पे भी खड़ा होना, तो भाई तो हर एक जगह चाहिए है। तो भाई, भाई भी होना जरूरी है। राम राम जी। राम राम जी। क्या नाम आपका? सुदेश जी। सुदेश। तो सुदेश जी, कितने साल हो गए आपकी शादी ने? कै साल होगी? 25 साल होगी जी। तो 25 साल के बाद बेटा होया है? हाँ जी। अच्छा। हाँ। तो मतलब पहले अब एक बेटी हुई, फिर दूसरी हुई, तीसरी हुई, चौथी हुई, सात होगी। जी। सातू लगत म्हारा होगी जी, 1.5-1.5, 1.75-2 साल के बीच में। तो मतलब सोचा था कि बेटा भी होवेगा इब? सोचा तो था जी, फिर हमने तो घणे साल होगी थी, आस ए छोड़ दी, मखा इब तो होए कोनी ना बेटा ना किमे बेटी, तो बंदे होगी। फिर हम तो जी सिरसे इसका पिताजी गया था, उड़ै मांग के आया था जी, बस सारे काम उड़ै तै म्हारे तो सीधे होए हैं जी। जो छोटी बेटी है आपकी, वह कै साल की होगी? वह तो 10 साल की होगी जी। अच्छा। हाँ जी। 10-12 साल की होगी? 10-12 साल की होगी जी। अच्छा, तो मतलब 10-12 साल हो गए थे, तो इतनी हो गया था कि बालक होते ही कोनी आगे? होंदे कोनी जी, मन्नै तो सारे लत्ते कपड़े थे ना, जो से मेरे पै थे बांट दिए, मखा जी इब तो हो कोनी, हम के करांगे नहीं। मतलब आस छोड़ दी थी। हाँ जी। अच्छा, जिस टाइम फिर अनमोल पेट में होया, तो उस टाइम फिर के दिमाग में आई, न्यू आई कदे नौवीं, आठवीं छोरी हो जा? जी, इतना तो खाया भी नहीं कुछ जी, जमा कदे आठवीं भी छोरी आ जाए, आठवीं भी छोरी आ जाए। खून भी जमा कम था जी, कत होया जी। एक खाया नहीं पिया नहीं किमे, खून कड़ता हो था। तो फिर अनमोल होया कड़ै जींद? जींद होया था जी। जींद हॉस्पिटल में? हाँ जी, प्राइवेट में जी। प्राइवेट में। जब अनमोल होया और आपने बेरा पट्या, तो आप तो उड़े हो गए हॉस्पिटल में उस टाइम पे, तो उस टाइम डॉक्टर ने बताई, किसने बताई आप तै शुरू में? मेरे ती तो जी डॉक्टर ने बताई थी ना, बोल्या घणी खुशी तो करिए ना, बोल्या और किमे हो जाएगा, बोल्या तेरा बेटा पैदा होया है। अच्छा। मन्नै तो हाथ जोड़ के राम राम कर लिया जी, उन तै वहाँ जी बड़ी अच्छी बात हुई। आँख्यां में पाणी आया था उस टाइम? आँख्यां में तो पाणी आया जी, इतनी बाट दिखा के आया जी। हाँ जी। बिल्कुल, डॉक्टर ने भी देखो भाई सही बात कही थी कि एकदम तै क्योंकि घणी खुशी हो जा, जब भी दिक्कत हो जाए अगर आदमी का, तो फिर खुशी ना करिए जी। सबसे पहले आप तै बताई थी डॉक्टर ने? ना जी, सबसे पहला मेरे ती कोनी बताई। मन्नै बेरा तो घर पट गया था जी, मन्नै फिर न्यू महसूस कोनी करी, मखा न्यू कह दिया करें भाई किमे हो जाया करे है। जचाऊँ हाँ कि भाई और किमे गड़बड़ हो जाएगी, इतना वो खुशी ना मनाई। अच्छा। हाँ जी। तो यो अनमोल नाम किसने टेक्या? ये इसका पापा ने जी। अच्छा। हाँ। आप बेटी कौन से गांव की हो? बड़ेसरा की जी। बड़ेसरा की। हाँ। तो मामा हर के भी खूब चाह हो रहा होगा। हाँ, तीन बार फोन आ लिया जी एक का तो। अच्छा। हाँ, तीसरा आया है। पहले आ लिया? नहीं जी, सवा महीने का होगा। सवा महीने का होगा। हाँ जी। अच्छा। ताई राम राम है। राम राम। ताई के नाम है? मेरा अनारो। अनारो? हाँ। ले इन पहलड़िया के नाम बड़े कामल पावे है। तो ताई उम्र कितनी को होगी? मन्नै दे बेरा कोनी कितनी। बेरा कोनी है। पर दादी बन रही है। बे दादी बन रही, तो मन्नै तो बेरा कोनी जी। अच्छा। मैं तो मेरे बाप का कहीं। बेटी कौन से गांव की है ताई? मैं फरवाना की। माणे की। हाँ। न्यू बेरा पट्या जब एक पोता हो गया, कड़ै थी, अस्पताल में थी, अक आड़ै थी घरां? मैं आड़ै थी जी। अच्छा। लड़की याद होती थी। अच्छा, हाँ। फिर फोन आया? फोन आया, ये लड़की न्यू बोली, मनीषा बे भाई होया है। तो या न्यू बोली, दादी पोता हो गया। मैं बोली, बेटी अपना वो बंधना बांधे हैं, अपन दिल ढाटे हैं, अपना पोता कोनी होया मेरा। यकीन कोनी होया? हाँ, यकीन। फिर या न्यू बोली, पूजा, दादी ने फोन कर ली बाद। दादी गल्ला, न्यू बोली, दादी पोता हो गया, तू जोड़ी कर ले बा तेरा। मखा ना बे तू, हम रहूं बंधना बांधे बेटी, पोता कोनी होया मेरा, छोरी होई है तेरे। यकीन कोनी होया। हाँ, न्यू बोली ना दादी, इब आया हमी, और तू जोड़ी कर ले बड़ी है। मखा बेटी जोड़ी तो करी हम, आपको फिर ही आए, इसकी माँ कोनी संभाली, पहले मेरे पोता कर लिया। जी मन्नै छाती के ला लिया। मूल तै ही प्यारा ब्याज हुआ है। मन्नै छाती के ला लिया। मर जान पाया है, मैं तन्नै कहूँ भगवान ने बढ़िया बूंद गई दी। अर नियम तो मन तो हाल रहा था सारा टब्बर ने। दो बार बार बाण भी आया करदी, भाई भी आया करदी, मेरी पोती न्यू रोया करदी। सलूमन ने, आए हम क्या के बांध दादी, दादी फराते के बांध दी बेटी, अपने इसका बांध दी बेटी, मन्नै डाट्या करी मेरी बेटिया का मन। हैं, लिया पा तो मैं तन्नै कहूँ, भगवान ने बढ़िया सुनी, मेरा पोता हो गया, मैं तो इब जमा 12 साल की होगी। 12 साल उम्र बढ़ गई। हाँ, उम्र बढ़ गई। नहीं, बुढ़ा तरफ दाग गया है, आए पोता, मेरी पोतिया करो खाली, आए मेरी पोतिया करो। तो ताई ईब त ना रो, ईब त आंख्यां में पाणी ना आओ, ईब तो खुशी की बात हो रही है। खुशी तो मैं पड़ गई, खुशी में तो बलक। अच्छा। और खुशी में तो मैं पड़ गई। अच्छा। कोणी भी फुड़ा ली। इतनी और खुशी होगी। खुशी मेरे नु पसीने में भी थाली भी और न बजाई है। अच्छा। और थाली भी और न बजाई है। मैं तो जम्मा जी भीज गई थी। जब बकने उतर हो गई थी, ज्यूकर पानी भीज जा करे। खुशी में त्योण आ गया। हाँ, हाँ, त्योण आ गया जी। राम राम जी। राम राम। क्या नाम है जी? ईश्वर जी। ईश्वर जी, कितने सालां में बेटा होया है? ये कम से कम लगभग जी 22-23 साल में होया है। 22-23 साल में होया है। तो ईश्वर जी, आप भी गेले जा रहे थे उस टाइम पे? साथ में थे जी। अच्छा, तो ईश्वर जी, जब आपने बेरा पट्या, डॉक्टर ने बताई आप तै? बताई थी जी। तो उस टाइम पे कितनी खुशी हो रही थी? खूब खुशी मन में। डॉक्टर न्यू बोल्या, भाई जाओ, बाज के जल्दी मिठाई ले आओ, बढ़िया होड़ी का। मैं 500 रुपये वाला डिब्बा ले गया। मैं जी डॉक्टर सच बता दूँ, सच है भाई, आपका लड़का होया है। माँ ले आके चार बारी हाथ जोड़े, ए मालिक सुन ली तन्नै। पूरे गांव में लाडू बटे हैं? पूरे गांव में लड्डू बटे जी। पूरे गांव को खुशी हो रही है? खुशी हो रही साबत गांव में। देखो, आपके पहले सात बेटी है, और न्यू कहा करे बाप ने तो बेटी और भी ज्यादा प्यारी हो बेटियां ते भी। बच्चे तो सारे प्यारे हुए जी आपने। लेकिन हर एक चीज जरूरी है। हाँ, जरूरी तो जी, समाज में बेटा भी जरूरी है, लड़की भी जरूरी है जी। ताने देवे दुनिया लड़कियां ने, भाई नहीं हो तो जी। मतलब इन बेटियां ने सात बाहण है, तो सात बाहण ने न्यू सुणन ने मिल्या कदे कि इनका तो भाई कोनी, बेचारी बाहण बाहण है? इब तक तो सुण्या कोनी था जी। मान लो आगे समाज में शादी करने के बाद, आगे शादी करने के बाद कह भी सके जी, एक आधी सासू सी मिला है। आप काम के करो जी? मजदूरी जी। मजदूरी करो। हाँ जी। अच्छा। तो भाई एक बारी है, ये भी बाकी है, इन छोरियां तै और बात कर लेवां मैं। या गुड़िया, ये सब तै बड्डी है। राम राम गुड़िया। राम राम जी। के नाम है? पूजा जी। पूजा। हाँ जी। पूजा कितने साल की होगी? जी, मैं 21 साल की होगी। 21। तो आप उस टाइम पे हॉस्पिटल में थे? हाँ जी, मैं हॉस्पिटल में, साथ में गई थी मम्मी। साथ में थे? हाँ जी। तो सब तै पहले किसने बेरा पट्या था? सब तै पहला मन्ने मेरी फ्रेंड ने बेरा लग गया था जी। तो आपकी फ्रेंड थी? हाँ, आपकी वीडियो आ रही थी। हाँ जी। तो गुड़िया, उस टाइम पे आंख्यां में आंसू आ गए? हाँ जी, बहुत इमोशनल हो रहे थे हम उस टाइम पे, क्योंकि ये कंफर्म नहीं था भई लड़का हुआ या लड़की, इस वजह से हम इमोशनल हो गए थे, एकदम खुशी में आंसू आ गए थे, जब पता चला कि भाई हुआ है। तो जब गोद में लिया भाई, हाँ जी। तो उस टाइम किसा महसूस होया? बहुत खुशी हुई जी उस टाइम तो, बस कह नहीं सकते कुछ। जैसे अब रक्षाबंधन भी आवे है। हाँ जी। रक्षाबंधन भी हर बार आया करता, आप सात बाहण हो, हाँ जी। तो कितना मतलब न्यू करया करते भई म्हारा भी भाई होना चाहिए? हाँ जी, बहुत सारे, मतलब उस दिन तो रोना आया करता जी, भई हम भी किसे का राखी बांधा, म्हारे भी एक भाई तो होना था। अब की बार तो हमने राखी रख ए दी थी उठा के, भई म्हारा भाई होगा जब ही बांधांगे। ये पेट में था यो? हाँ जी। तो फिर एक बात बता गुड़िया, जैसे मतलब है ना, आप पढ़े लिखे हो, ठीक है, आप काम के करो हो? मैं जी हॉस्पिटल में नर्सिंग स्टाफ हूँ। Nursing staff. हाँ जी। लेकिन आज एक इस टाइम पर न्यू कह दे हैं कि बेटा बेटी बराबर है। हाँ जी, वैसे तो जी बराबर तो है, लेकिन समाज ने देखे भाई भी जरूरी है, क्योंकि बात भी आगे घर वास्ते, वंश चलाण वास्ते भी जरूरी है जी भाई भी। एक भाई तो सब ने ही होना चाहिए। बिल्कुल, ये जो सात बाहण है, इन्हें भाई भी चाहिए। हाँ जी। पोंची बांधण ने भी चाहिए, हाँ जी, पाटड़े पे खड़े होने पे भी चढ़ने, हाँ जी। कदे न्यू सुणन ने मिला कि इनका भाई कोनी, बेचारियां के सात बाहण बाहण है? ना जी, आज तक तो नहीं सुण्या, लेकिन फिर भी महसूस तो किया भाई, न्यू सोचते होगे लोग, इनका भाई कोनी, इनने भी तो राखी बांधना चाहिए, सोच्या तो करदे जी न्यू। जब रक्षाबंधन आवे है तो न्यू और बाहण है जब अपने भाइयां का बांधे है। हाँ जी, और बांधा करदी थी। असल तो हम किसे के जाया नहीं करदे जी उस दिन, क्योंकि आज का जमाना न देखे जी, न्यू भी सोचो भाई, ये तो लेन देन की मारी आ जे, तो हम किसे के न्यू जा भी कोनी करदे। अपनी कोई खुशी तो कोई बंधवाण आ जे तो ठीक है, नहीं ना तो अपना घर रह, हाँ, म्हारा भी भाई हो। बिल्कुल। दूसरे नंबर की कौन सी है? अच्छा, नाम बता दे गुड़िया, नाम क्या है? मनीषा जी। मनीषा, कौन सी क्लास में पढ़ रहा है? आईटीआई करी जी। आईटीआई करी है। आप दूसरे नंबर की हो? हाँ जी। और तीसरे नंबर की कौन सी है आप? क्या नाम है? नेहा जी। नेहा, आप कौन सी क्लास में पढ़ो नेहा? प्लस टू के फाइनल पेपर है रहे हैं जी। अच्छा, तो मतलब दोयां ने प्लस टू कर ली, एक प्लस टू में है इब? ना जी, हाँ जी, दोयां ने कर ली, एक रह रही। और चौथे नंबर की? काजल नाम है जी मेरा। गुड़िया कौन सी क्लास में पढ़ रहा है? प्लस वन में। प्लस वन में। हाँ जी। और आप तो छोटी या? अच्छा, क्या नाम है? राम बतेरी। राम बतेरी, आप कौन सी क्लास में हो? नाइन्थ। नाइन्थ में। लो भाई, देखो, भगवान ने है ना, या पांचवें नंबर की है। हाँ जी। तो या पांचवें नंबर की है, राम बतेरी भी नाम टेक के देख लिया कि राम इब तो बतेरी होगी, इब तो बंद कर दे, लेकिन फिर भी दो होगी। रजनी, अच्छा, क्या नाम गुड़िया? रजनी। रजनी, आपका कौन सी क्लास में हो आप? आठवीं में। आठवीं में। अच्छा, और सबसे छोटी कौन सी है? आजा गुड़िया। तो गुड़िया, आप घरां थे जब भाई होया? हाँ जी। स्कूल में थे? तो स्कूल में बेरा पटिया था, घरां पीछे बेरा पटिया? आपने स्कूल में तो लेना आई थी? हाँ जी। अच्छा, न्यू नहीं पूछी फिर काकी पास स्कूल में तो क्यों लेना आ रही हो काकी? मेरी एक ढब्बण है तमन्ना नाम की, वा मेरे काका है नीचे, फिर कुलकी मारी सारा ने, तो उसने बता, नहीं यार, तेरा भाई हो गया। अच्छा। तो हम एकदम इमोशनल हो गए, रोने लगे उड़े क्लास में। छोरी के भी आंखें में आंसू आ रहे हैं। चलो, इब तो हो गया, इब तो खुश रहे हैं। तो फिर घर आ गए बस। हैं? थाली किसने बजाई? अच्छा। वो भाई पड़ोसियां के खुशी इतनी हो रही थी कि पड़ोसियां ने बजाई थाली। राम राम जी। राम राम जी। क्या नाम है? परमीला जी। आप के लागो अनमोल की? मैं जी ताई लागू हूँ। ताई लागो हो? अच्छा। लागे तो काकी जिसी है। तो आप घर पे थे उस टाइम पे? ना जी, मैं भी, जुकर मेरा लड़का बीमार था, मैं हॉस्पिटल में जा रही थी। अच्छा। तो जुकर मेरी ननद है, उसने मैसेज करा, "भई पूजा का भाई होगा।" मैंने बोली, "डॉक्टर साहब, दवाई दे दो, म्हारा बहुत खुशी हो रही है गाल में।" महा जो हमने जुकर पूरे भगवान तै न्यू कहा, "हे भगवान, भई सब ने देवे, म्हारी खुशी है भई इसका भी लड़का होना चाहिए।" तो हमने बेरा पट्या, डॉक्टर बोला, "दवाई तो ले जाओ।" महा जी जल्दी जल्दी लिख के दे जो। न्यू बोला, "इसी के खुशी होगी?" महा जी सात बैंड बहन है, आज भगवान ने उनकी बहुत सुथरी सुनी है, महा छोरा होया है। आके न, हाँ जी, जान दो। फिर शाम ने खूब बढ़िया तरिया ढोल बजाए, पूरा डांस करया। बहुत, अच्छा। बहुत खुशी हुई जी हमें। आप तो खूब नाचे होगे। हाँ जी, मैं नहीं हटा करती किसी के कहने तक। मैंने तो स्पेशल बुलावे नाचण खातर है। अच्छा। मैं तो स्पेशल, बल्कि मेरा हस्बैंड ने देखे, महा भाई ने पकड़, मैं तो नाच के आऊँ, पूरे 2 घंटा लग नाचे हम तो। अच्छा। हाँ अब जी। खुशी की बात थी, पैर तो अपने आप उठना था। हाँ जी, म्हारा बहुत खुशी थी जी। कोई सब कानी देखे इनका कहता जी, नू मन में होया करता भई भगवान ने इनने भी भाई दिए। सही बात। एक तो सबका ही होना चाहिए। पूजा आपका नाम है? हाँ जी। पूजा सब तो बड़ी है। हाँ जी। अच्छा, राम राम जी। राम राम जी। आपका क्या नाम है? मीनू जी। मीनू, आप के लागो हो? मैं तो भाभी लागू हूँ जी। भाभी लागो हो, अच्छा। ले भई फिर देवर आ गया है। और देवर आ गया जी। हैं, होली भी खेलेगा। तो आप उस टाइम पे कड़े थे, घर आए थे? घर आए थे जी हम तो। अच्छा। मैं तो कल जुकर कल गए थे ये, फोन जिद भी करया, मैं कहा, "हो लिया के पूजा, हो लिया के नौली ना, रात ना होगा?" फिर बोला, "6 बजे होगा सवेरे।" फिर फोन करया, मैं चाह पाछे बनाऊंगी, मैं पहला पूछ लिया। फिर मैं कहा, "पूजा के रही?" न्यू बोले, "हम प्राइवेट में लेके जावां हाँ।" अर बोला, "ओड़ा देखांगे।" बोला, "सरकारी में तो कोनी होंदा, ओड़ा खून खान चढ़या था।" फिर मैं ठीक सै, फिर मैं कहा, "भाई फोन करिए म्हारे धोरै पहला, जिदे म्हारे तो नू होगा, नहीं तो नू हो रहा है साइड दनी, बस बेरा पट जे।" फिर इनने बताया। और फिर थाली बजाई, मैं तो रोन लग गई जी। मेरे पै तो जो मानो खुशी ए कोनी सहन होई। महा पिताजी तेरा कुकर शुक्रिया अदा करां। एक तो पिताजी आता भी रहमत नू भाई मांग्या था हमने हाथ जोड़ के, महा ए पिताजी को तो महा बुलाए दिए, दे दिए एक भाई ने कभी, सात बेबे हैं। है कि फिर मैं तो रोन लगी, उनको तो खुशी हुई, तू रोन लग रही है। महा मेरे तो ये खुशी के आंसू है। अरे ये भी मैं तो थोड़ी देर पहला वीडियो देख, इसने दिखाई दी, म्हारी छोरी ने बोली, "देखिए माँ, वो वीडियो बना रखी थी।" कि बोला, बात मेरे तो जी, मैं तो रो रह के नर्वस होगी फिर भी, हाँ, इतनी वो होगी, मेरे तो ये जब माँ बात कर ले, पानी आ जाए आँखें में, इतनी। देखो जी, देखो भई, न्यू कहा करे, कोई जरूरी कोन्या कि आंसू दुख में आवे, आंसू खुशी में भी आवे है, और खुशी इतनी हो रही है। हाँ जी। हाँ, मेरी माँ कै भी आगे जी, सुना दो तक की सुनी ना नू। हाँ। है कि एक जनी थी बतान लागी, कॉलेज में लाग रही है, कि इसके तो बोलिया देवता हो गया। दूसरी आई, दूसरी चपट के मेरी मम्मी का रोन लागी, फिर गल्ला मेरी मम्मी रोन लागी। लाडू तो अगले दिन बांटे हैं नानी ने तो फिर। अच्छा। हाँ जी। देखो जी, उनकी भी बेटी है, उनका भी भाणजा है, तो उनमें भी खुशी बहुत होनी है। बोली जी कि मेरा तो नाम का ये भगवान है, दुख सा काट्या है एक किस्म का, ये भी देवता दिया इतने दिन में। आप कितनी बाण हो? आप तो दो ही बाण हाँ जी, तीन भाई हैं। अच्छा। हाँ। आपकी उम्र कितनी होगी? मेरी तो होगी 40-42 साल की। 40-42, हाँ जी। साल की। हाँ जी। अच्छा, होया कितनी तारीख ने अनमोल? 20 तारीख ने जी। 20 तारीख ने। के वार था? के बुधवार था जी। बुधवार। हाँ जी। ना, बुधवार। बुधवार था। बुधवार था जी। बुधवार ने कितने बजे सी होया है? यो 9:58 पर जी। शाम ने 9:58 पर? सवेरे, हाँ जी। अच्छा, सुबह सुबह खुशी आ गई। तो भाई, सुबह सुबह खुशी आ गई, बड़ी अच्छी बात है। देखिए, छोटे छोटे बालक हैं, सारा ना खुशी हो रही है। और भाई, ये देख लो, इनका आखिर ना एक अपने बड़े बुजुर्ग कह दिया करे कि भई इनका रुखाला आ गया है। रुखाला आ गया जी। क्योंकि भाई, भाई भी जरूरी है, क्योंकि लड़ने भी, लड़या भी करेगा यो। छोटी का गेला तो लड़या करेगा जी। छोटी सासरा जान जोगी होगी जी, नू रा कर दिए भगवान, सात छोरी तो दे दी, इनके गेला जान ना भाई तो दे। सारी छोरियां के गेला जाओ भाई, फिर ले छोटी गेला जान जोगा तो हो गया जी, बड़ियां गेला तो कौन जा जा। देखो जी, अपने रिश्ते नाते हैं ना, सारे रिश्ते नाते चाहिए। हाँ जी, चाहिए। भाई भी चाहिए, बाण भी चाहिए। हाँ, हाँ। तो ये बाण तड़का ब्याही भी जाएगी, सासरे भी जाएगी, इनका फिर भात भी आवेंगे, पटड़े पे भी खड़े होना चाहिए। तो जिन बाणा के भाई ना है ना, जब पटड़े पे खड़े हो ना, तो उनका कालजा पट पट का उस टाइम। पटड़ा पर जी भाई क्यों देखण की नु कह देना, जिकरा करा नु कह दिए भाई कोनी, कालजा तो जिबे पट जाए जी, पटड़ा पर चढ़ने तो पहला ही। और हर बार रक्षाबंधन आवे है तो पोंछी बांधण। पोंछी बांधना नहीं आना तो आज लग किसे भाई को पोंछी नहीं बांधी, नु बोली मेरा सागी भाई होगा जी, मैं पोंछी बांधूंगी, मैं तो इतना बांधी कोनी। ले वे छोरी की सुन ली है। इसने तो इसकी बुआ का लड़का आया जी, उसका ही पोंछी कोनी बांधी, रीझ लिया, नु बोली ना पर मैं किसी का पोंछी ना बांधूं, मेरा तो सागी भाई होगा जी, बांधूंगी। इसने किसी गुड़िया, नेहा इब तो खुश है ना पूरी, इब तो अगली बार पोंची बांध दिए। इब का तो जी चांदी की पोंची ले आओगी नेहा अगली बार, या तो जी भाई की। अच्छा। हाँ जी। तो भाई, पूरे परिवार में ही नहीं, बल्कि पूरे गांव में खुशी हो रही है इस चीज़ की। लाडू बांटे गए हैं, जिसने भी बेरा पट्टा, वो भी बहुत खुश हो गया। वो थाली बजाण आली कड़ै जा रही है, उन्नै थाली फोड़ी है कि नहीं फोड़ी? थाली बजाण आली पड़ोस में है जी, वा। बेचारा ने बजाई। हाँ जी, पहले तो बेबे ने बजाई, खुशी होई मन में, फिर दादी ने बजाई, फिर दूसरी दादी ने, फिर तीसरी दादी ने, चार दादी थी, खूब बाजी जी। तो मेरे काका के लड़के हैं, उनने बजाई जी। अच्छा, लड़का ने बजाई? हाँ, बाहर प्लाट में रहवैं वे, उनने तासड़ा फोड़ दिया। तो जाया नहीं गया, बोली भी बुड्ढी है मेरे पे, पैर दुखै है, जाया नहीं जावै। फिर एक पड़ोस की वा न्यू बोली, मैं नाच नाच के खूब ताली बजा के आऊंगी, पूरा गांव में ताली बजाई। देखो भाई, एक है ना, अपणा गामां में एक परंपरा है कि जब लड़का होया है तो थाली बजाण की परंपरा है, ताकि अड़ोसी पड़ोसियां नै जड़ै तै भी वो थाली की आवाज जावै तो न्यू बेरा पट जाए कि किसे का छोरा होया है। तो भाई, थाली इतनी बजाई गई है, घेर में भी थाली बजाई गई है, चार चार थाली बजाई गई है और तोड़ के तसला भी फोड़ दिया बजा बजा के। तो भाई, अनमोल ने है इतनी खुशी कर दी है पूरे गांव में, परिवार में, मामा फूफी सबकै। बुआ कितनी है जी इसकै? दो जी। दो बुआ है? हाँ जी। तो बुआ और कब आवेंगी? पीली छठी नै तो आली जी, पीली, अच्छा। पीली पाओ जी। देखो भाई, न्यू कहा करै, भाई तै भतीजा प्यारा होया करै, तो बुआ नै भी इतनी खुशी हो रही होगी, घणी खुशी। खूब जी, बुआ तो खूब नाची जी सारी रात, तड़के 11 बजे तो मस्यां आई, हम आई तो चली जा। न्यू बोली नाचण दे, मेरे तो पैर रह लिए, फिर मखा फिर उड़ै काम भी करणा, पैर रह लिए, बस कर दे, सवा भी ना पना चाहिए माँ। तो भाई, सब नै बहुत खुशी हो रही है और सच में बड़ा सुनकर खुशी हुई है। ठीक है कि हम डिजिटल हो रहे हैं, हम सारी चीज़ां नै बराबर मानां हैं कि बेटा बेटी एक समान है, लेकिन घर में हर एक चीज़ चाहिए। बाहणां नै भाई भी चाहिए और भाई नै बाहण भी चाहिए, क्योंकि भाई सात बाहण है और सात बाहणां पै आठवां भाई होया है, नाम रख्या है अनमोल। तो भाई, हमनै तो बड़ी खुशी हुई और जिसने भी सुनी उसकै भी बहुत खुशी हुई, पूरे गांव कै भी बहुत खुशी हो रही है, रिश्तेदारियां में जड़ै बेरा पट्टा है उनकै भी खूब खुशी हो रही है। लेकिन आपकै कितनी खुशी हुई वो आप कमेंट करके बता दियो और तस्वीरां ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दियो। फिर हाजिर होंगे, तब तक के लिए जय हिंद।